जा परवानो साबिन खंदक खोटी ओडो काफर ना हेडे तवज्जो कर घड़ी गुजरी न मने ओ प्रिय जा परवानो साबिन खंदक खोटी ओडो 3000 काफरन जा मानू हा हेडो सिर्फ 3000 मुझे दिल पर नबी जा गुलाम हा अल्लाह अकबर मुझे प्रिय जा परवानो उन काफरन में हिकड़ो पहलवान हो ये जो नालो अब्दे वुद्दा वो हिकड़ो पहलवान 1000 माण्हुनि जी ताकत रखंदो 1000 माण्हुनि जी जेके समझ में ॻाल्हि आई आहे उहो ॻाल्हि आहे बदल फ़क़ीर दादा जाओ 1000 माण्हुनि जी उहो हिकड़ो ताकत पियो रखे वो जरे खंदक जेकी साबित खोटी वो खंदक गिरास करे मुझे दिल पर नबी जे साबित जे पासे जे हलियो म्यान मां तलवार कढी ऐलान करण लगो आए कोई तमाम मुसलमानन मां जेको मूंसा मुकाबले जे लाज जेको 1000 पहलवान सा 1000 माण्हुनि सां मुकाबलो करे केर उन जे मुकाबले में अचे सुनो अली उठो अली जी बहादुरी थो ॿुधायां ओतिरी त सुभान अल्लाह मुंहिंजे प्रिय जा परवानो मौला अली उठो मुंहिंजे दिल पर नबी जे कदमनि ते अची हथ रखे ओ दिल पर नबी इजाज़त मिले 1000 माण्हुनि सां विढ़ण वारे पहलवान सा मुकाबलो आज हजरत अली कदो अली मुकाबलो कंदो मुझे दिल पर नबी ने यार खुश थी फरमायो अली लगे वे हर फकीर लगे सिलाई के मैंने देहरा हां नहीं जो बड़ी मेहरबानी दादा करे सुभान अल्लाह जाओ और मुझे प्रिय जा परवाना मौला अली आयो जिया जो उन पहलवान अब्दे वुद जे सामो सुनो अली आयो अली भी अली सुने अली जा गुलाम जे सीने में अली जो प्यार वो रड़ करे सुभान अल्लाह जो सुनो अली सामो पूछा गई सुने अली का तू केंजो पुत्र अबू तालिब जो पुत्र आया जिया जो थे उन जो अबू तालिब त मुझो दोस्त हो मुझी दिल नथी चाहे त मां पांजे दोस्त जे पुत्र सां विड़ा तो इए चवण मुझे मौला अली फरमायो ओ पली मां अली तोखे अल्लाह ऐं नबी जो दुश्मन समझी करे तोखे जहन्नम जे पुजाण जे लाइ फरमायो पलीत जे चेहरो लाल थियो जलाल में आयो चवे तो अली वार कर सुनो हैदर तो फरमाए लफ्ज पढ़न तो सुभान अल्लाह अली तो फरमाए पलीत महबूब जा गुलाम आयो अरे पलीत असा आगराई न कनायो पेरियो वार तू कर वो अली एड़ा करतब देखारींदो जो मदीने वारा भी मरहबा चवंदो तो खुदा भी सुने हैदर जे बाद पर वडी गाल इया है जरे मौला अली जे मथा अली तवार कयो सुने हैदर जे मथे जे जो को टोपलो पागल हो बादल थियो सुने अली जे मथे मुबारक में ना मालूम ये ज़र्ब बराबर दोस्तों ये निशान थियो हाने जरे मुझे हैदर जो वारो आयो हैदर जी बहादुरी ने सुभान अल्लाह दे बताया शेरे खुदा जी बहादुरी और तुझ सुभान अल्लाह सुभान अल्लाह फकीर थोरो कंध मथे करे हाथ मथे करे सुभान अल्लाह जाओ ओ प्रिय जा परवानो वो पलीत पहलवान जेको हेडे ने आयो उन जे मथे ते जेको टोपलो पातल हो सिर्फ बिन मण जो सुभान अल्लाह
घणन मनन जो सिर्फ मथे ते जो को टोपलो पातल हो उन जो वजन बमण हो सिरहू ऐं ॿिया जेके सामान पातल हा उन जो वजन अलग हो हेॾे निहार जॾहिं मुंहिंजे हैदर जो वारो आयो सुस्तीअ वारी सुभान अल्लाह दे हैदर जी बहादुरी न ॿुधाए बि अलीअ जा गुलाम बि हुजनि ज़िक्र अलीअ जो हुजे त दिल तड़पी उथे रण करे सुभान अल्लाह जो सुने हैदर जी बहादुरी है शेर खुदा जी बहादुरी वणे पंहिंजी निंड खे फिटाए दिल वारी रण करे सुभान अल्लाह चइजां जो तुंहिंजी सुभान अल्लाह जो आवाज़ सुने मौला अली जे शाए नजफ़ वगे थो अली राज़ी थी पवे प्रिय जा परवानो जॾहिं हैदर जो वारो आयो मुर्शिद मौला अली अल्लाह अकबर जो नारो हणी करे